जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज के न्यू ब्लॉग में स्वागत है। थोड़ा हट के संगवारी हो, आज के न्यू ब्लॉग है। आज हरे शुक्रवार, त संगवारी हो, मैं पहुँचे हूँ अभी कुसुमकसा, जिला बालोद, राज्य छत्तीसगढ़। तो संगवारी हो, यहाँ हमर बालोद जिला के सबसे सस्ता बाजार मार्केट हरे कथे संगवारी हो। आप मन ला देखलाथन कतना सस्ता यहाँ के साग सब्जी भाजी मन तेला। तो संगवारी हो, वीडियो में आप मन हमर कंटिन्यू बने रहू। अउ संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल नायक स्टूडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। तो आप मन ला पूरा बाजार के नज़ारा ल दिखलाथों, का का सब्जी आए हे अउ कतना कतना सस्ता हे, तेन ला आप मन ला पूरा दिखलाथों। त वीडियो में आप मन बने रहो संगवारी हो। आप मन ला दिखलात पूरा बाजार का नज़ारा। संगवारी हो, ये हरे कुसुम बाजार के मार्केट। तो आप मन ला दिखावत हूँ का का हे तेला। कतना हरे गिलास? त 10 रुपये गिलास। संगवारी हो, अभी देखथन टमाटर खरीद के। कतना हरे यार टमाटर? कतना हरे भाई टमाटर? 2.5 किलो भैया, 30। 2.5 किलो 30, 2.5 किलो 30। चल दूसरा जगह चल। तो देखथन संगवारी हो टमाटर दूसरा जगह, यहाँ पूरा खराब खराब रखे रहिसे। 50 है भाई। हाँ, 10 किलो। बस ये तो बस। 2 किलो 30। बगल छांटे 5 किलो 20। ये छांटे 15। कतना रे यार टमाटर? 2 किलो 30 भैया, बगल। कैसे कर? दे, दे, दे। 2 किलो 30 रुपये हरे संगवारी हो टमाटर। ये टमाटर 2 किलो 30 रुपये, 30 रुपये। तो और दिखाथन आप मन ला, बने रहो वीडियो में। ये आलू 20 रुपये। लहसुन दर 20, 50 के तीन भाग धर, कोई ले दे हूँ। धरो अब लास्ट समय। 10 रुपये किलो। दो 50 के तीन। ये लहसुन 50 के तीन भाग। हाँ जी, 50 का तीन भाग लहसुन ले जाओ। 50 का तीन भाग लहसुन। हाँ, चला बेटा। कितना है प्याज? ना, 50 के तीन, बड़ बड़ बना दो। 50 के तीन हरे। हाँ, चल। नहीं, नहीं। किलो दे ना। ले लो, ले लो, ले लो, हाँ, चल। 50 के तीन। ये ले, वो चल। त 50 के तीन भाग हरे संगवारी हो, प्याज ह, आप मन देख सकत हो, 50 के तीन भाग। तो हमन आगे अउ देखाथन का का मिलथे तेला। तो हमर धर्म पत्नी का लेवत हे, देख सकथो आप मन। कतना हरे दाई ये? त संगवारी हो, हमन लेवत हन राखी अभी। देखथन कौन कौन राखी लेथे ते। अच्छा था, पर पूरा बीच के चार बजे निकल। ये ले जा एक ठो। और खत्म होते हैं ना मशीन। ये कतना वाला हरे? 40 रुपये। राखी भी जोरदार है बाबा, देखे नहीं पड़े, एक नंबर राखी है। और कौन सा वाला है? इतना चमक रहा है कि पूछो मत। कै ठा लेबे? तीन ठन बचे। वही में से एक ठन अउ हे, लेबे तो ले लो, ये देखो। हाँ, हाँ। वो दोनों के देखे। ये वाला 500 के कितना वाला? त 40-40 रुपये वाला हरे संगवारी हो ये राखी, एला खरीदत हन हमन ह। चल रख ले ला। चल पैक कर दे भैया एला। नारियल अउ। छोटे वाले तो बड़े वाले। 50 के चार है, 50 के तीन है, कौन सा था बोल? बड़े वाले। 50 के चार है। ए, 50 के तीन है, 50 के चार है। बोला ना, 50 के तीन वाले। हाँ, वही। हाँ, वो भी दे दे। अउ का लेबे? मिठाई? ये ले मिठाई हवे, ये दे। कितना वाला है? 20 रुपये। घर में भी रख सकते, खराब कोई चीज़ नहीं है। 15 दिन, 15-20 दिन तक चलते हैं। 20 रुपये का। हाँ, सर। त संगवारी हो, मिठाई लेवत हन हमन ह। ये हरे 50 वाले, ये 100 वाले। तो ये 100 वाले ला हमन लेवत हन संगवारी हो मिठाई। चिप्स रखे, चिप्स लेना पड़ेगा, चिप्स तो तुमको लेना है। चॉकलेट तो रख दो अगर रखना है। दूसरा रख लेना, सोन पापड़ी लगा हुए। दूसरा वाली चॉकलेट पकड़ लो। खराब थोड़ी होना चाहिए सोन पापड़ी। हाँ। त संगवारी हो, मार्केट आज थोड़ा कम लगे संगवारी हो, आप मन ज़्यादा दिखा नहीं पाए वहाँ के व्यू नज़ारा। और नाइट भी हो गए, काबर कि संगवारी हमन थोड़ा लेट से आ रहे हैं और हमन खेत गए रहे हैं तो थोड़ा हमला लेट हो गए, तो खेत से लेट से आए संगवारी हो, तो आज ज़्यादा मार्केट नहीं लग रही से, तो माफ़ी चाहत हूँ संगवारी हो, आज ज़्यादा नहीं दिखा पाया हूँ। और मैं खात समोसा। तो संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल नायक स्टूडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दो। सब समोसा खा। चल ना, जल्दी खा, रात हो जाही। का खात हस जी? तो संगवारी हो, हमन खावत हन समोसा, अब जात हन अपन घर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।